जन्मदिन में आ रहल बड़ी सारा अली खान। सबसे पहले एगो बात बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में चर्चा रहा कि ज्योति सिंह आई है, चर्चा ही रहा कि दीपक सिंह आई है, चर्चा रहा खेसारी लाल यादव आई है, चर्चा रहा विभाग में बहुत सारा लोग बा उ सब आई। लेकिन भैया सबसे पहले हम बात बता दी कि वीडियो के स्किप नहीं करे के, काहे कि भाई अब के आवता बर्थडे में फाइनली अब जान लो। सबसे पहले एगो बात हमरा बताई, पावर स्टार पवन सिंह के बर्थडे 5 जनवरी के बाद आज फाइनली 3 जनवरी हो गई, यानी काल 4 जनवरी तक काल टीजर आप आ जाए के चाहिए, पोस्टर अभी तो आज शूट शुरू हुई, आज राती खन चाहे काल राती खन शूट शुरू हुई, ठीक बा। ओकरा बाद ओकरा के कंप्लीट कर लिए, ओकरा बाद जोन बाकी गाना आई। देखो बहुत सारा बात होत रहा, जैसे कि तमन्ना भाटिया हन, जैकलीन फर्नांडिस हन, गाना के बात करते नहीं आवे के न्योता वाला बात है गाना के बारे में। एगो हाल ही में देखनी हसन कि सारा अली खान को लगैले रही है कि पवन सिंह हमारा फेवरेट हीरो है, पवन सिंह अपना मम्मी के साथे गाना लगैले राते दिया बुता के। तो बहुत सारा ऐसा बात चले लगल, हमनी के एगो वीडियो बनेले सन के रश्मिका मंदाना हुई हन, तो आखिर के आई दिमाग में ये चलता अंजलि अरोड़ा के बात। लेकिन एक और बात हम बता दी भाई, पावर स्टार पवन सिंह के बर्थडे के लेके इतना ना चर्चा बनल बा, इतना ना सारा व्यवस्था बनल बा। एक और बात बता दी कि खेसारी लाल यादव के जो डांस मूवी बा ओकर भी गाना काल पोस्टर आ परसों गाना आई, इहो सबसे बड़का अपडेट बा। तू लो जाव ना ठीक है बात करत रहलो नु कि जैसे कि बात करत रहलो कि हरियाणवी मॉडल आई है, ठीक बा, हरियाणवी के मॉडल आई है, तो हो सकता है हमरा हिसाब से कि अंजलि अरोड़ा के बड़ा कच्चा बादाम पहले कच्चा बादाम, तो उनकरे ज्यादा तो उनकरे नाम चलता कि पवन सिंह के गाना में उहे वाला। अच्छा एगो बात हमरा बताएं, जैसे कि भोजपुरी इंडस्ट्री के शेर पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन बा, आज 15 दिन से यूट्यूब पर रुझान शुरू बा, सारा लोग अपन गाना अपन सारा चीज बना डालता। लेकिन पावर स्टार पवन सिंह के जौन बा की अगला बेर देखबे कनी सनी लियोनी आई रही, पूरा चर्चा बना रहा है भोजपुरी इंडस्ट्री में। एगो अलग ई रहे कि भाई सबसे महंगा गाना पवन सिंह बनैले रहे, उनका संगे 2 करोड़ उनकरा के दे के। तो भाई कहीं ना कहीं पवन सिंह के बर्थडे जनवरी में जो 5 जनवरी के पड़ेला, ये बर्थडे के चर्चा हमेशा रहेला, हर आदमी के जहन में रहेला। लेकिन एगो बात हमरा बताई, जैसे कि कनी है कि सारा अली खान लगैले बड़ी अपना रेथी पर स्टेटस पर भी उनकर गाना भी रात दिया बुता के पिया का किया, बहुत सारा चीज जौन बाकी। एक जगह और शो होते रहे जहाँ पवन सिंह के बारे में पूछल गई रहे, तो कहता लोग पवन सिंह को मैं जानती हूँ, पवन सिंह के गाना नहीं सुनी हूँ, मतलब के खेसारी के नाम, ठीक बा, खेसारी लाल यादव के मतलब चिन्हते ना खेलू नामे ना हया के वक्त रहसन, ओकरा खातिर स्पेशल वीडियो बनाके हमरा महाराज बड़ा सन 2-4 गो ओकनी खातिर तनी के जवाब देवे बा बड़ा। हालांकि जब कहले रहलन वरुण धवन पवन सिंह यादव, ठीक बा, पवन सिंह यादव तकनी के बड़ा हल्ला कइले रहलन, काहे यादव कहले रहलन ओकरे बारे में हम बात करें, ठीक बा। अभी के समाचार ये बा कि देखी तमन्ना के तो कैंसिल हो गइल, तमन्ना ना आई हन, ठीक बा, ना जैकलीन। अच्छा सबसे पहले ऊ छोड़ी, गाना में केहू आवे, गाना में केहू आवे वैसे हमको कोई मतलब नहीं है गाना किसके साथ है। पवन सिंह का गाना एगो लोकल लड़की के संग आई तो वो पवन सिंह के नाम पर चल जाए, ठीक बा। पवन सिंह के जान के हमनी के देखे नहीं सा गाना, ना कि कोनो हीरोइन के, ना कि कोनो छोकरी के, ठीक बा। हमनी के पवन सिंह के नाम देखे नहीं सा, पवन सिंह के गायकी पर देखे नहीं सा, पूरा फैंस पवन सिंह पर देखेला। लेकिन पवन सिंह के जन्मदिन के दिने आखिर ज्योति सिंह काहे ना, आखिर काहे ना स्पेशल वीडियो एकरा खातिर बनैले। अगर ज्योति सिंह उतनो बाउर रहली तो काहे उनका के चुनाव में इस्तेमाल कइल गइल पवन सिंह के द्वारा। आगे अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिया लो, कोनो अपडेट आई तो जरूर बताएं। बाकी मिलते हैं, काहे मिलते हैं, रुकी सबसे पहले एक और बात बता दी हम लोग के